अरे बावली बूच, गुंजन ले है तेरा चुम्मा, अपनी किस्मत मान। भाभी, कती रगड़ रगड़ कै नुहा ल्याऊंगा, ठीक सै, तू मन्नै कती आंदे छाती कै ला लेगी। पीली गुट्ठी? सोने की भाभी, वा तू ए पहरेगी। फिर देवर तू भी टेंशन मत ना लेवै, छोरी भी तन्नै कती पीली ए ल्या कै दूंगी। बाब्यां के आशीर्वाद खाली नहीं जाया करदे। चल देखेंगे, तेरा आशीर्वाद भी लाग जाता है। ठीक सै, और कुछ समस्या हो वा बता दिए ना, तो इसमें सारा सब कुछ हो जाएगा तेरा। बाबा, मैं न्यू कहूँ था, मेरै बाळक हो जागा? बाळक? तेरे? बहू का हो सकै, तू नहीं जाम सकदा कीड़ी भी। बाबा, वो कहूँ था। बाबा, तू न्यू इतना सुथरा छोरा और तू न्यू क्यूकर बाबा बन गया? तेरे पै के आफत आ गई? क्या करूं बच्चा, कोई सुथरी छोरी धोखा देगी, ज्यां तै बाबा बनना पड़ गया। सुथरी छोरी धोखा देगी? और? अच्छा, या तो मजबूरी होगी महाराज जी। हाँ, मजबूरी होगी। बाबा। इब बाबा ही रहेगा तू, अक भाजण की सोच रहा है? ना, ना, इब तो आड़ै पैर जमा दिए, आड़ै जमे रहेंगे, इब तो कड़ै जाएंगे। देखिए कि देखी दे गाम में पाड़ ला ले जा तू, कित का कित डेरा लाया इसनै आड़ै? धूणा ला रहा, कदे गाम में पाड़ ला ले जा बाबा, आजकल इन बाब्यां का भी नहीं बेरा। आजकल का भरोसा नहीं रह रहा। ना, ना, इसी बात नहीं है बच्चा, जड़ै बाब्यां नै चिमटा गाड़ दिया, उड़ै गाड़ ए दिया। देख लिया महाराज जी, किसका चिमटा पाड़ेगा आड़ै तो। देख लिया, कदे आड़ै को बना लगाएगा रे। इन लत्यां नै रात नै आड़ै छोड़ गए ना महाराज जी, ध्यान रखिए। ना बच्चा ना, ऐसा नहीं होया है। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अरे बाबा, के ऑपरेशन हो गया इसका? क्या हो गया? कुछ नहीं हो रहा, ये खुराक मांगे है बाबा। देओ एक बै इसनै खुराक। बच्चा, जो समस्या जाग रही है ना, उसनै सुधार ल्यो ना, थारै बहुत कुछ हो जाएगा। बाबा का लगा कोई मीठा मीठा खा खा दे, चपट चपट के इसका तो कुछ। चौराहे पे आ गया बाबा का। मेरा तो बाबा इतनी और कौन होता, तन्नै तो डेढ़ दिन दिहाड़े गेर कने। अरे तू उल्टा बोला। गलती होगी, गलती होगी। गलती? गलती होगी, गलती। ये गलती नहीं, पूरा गलता है। सुधर जा बच्चा। क्षमा करे बाबा, क्षमा करे। बच्चा है महाराज जी, छोड़ दो, बच्चा है, कोई नहीं, गलती होगी, गलती होगी, ठीक रहोगा। इसका इलाज करो बाबा, किमें बेचारे का। बच्चा है यो, खड़ी ऊँटनी चूक जा। तेरी गलती की या सजा है, कड़ में कीड़ी चपट गी, वा नै तार खाज कर। ठीक है बाबा। बाबा, तेरै कीड़े नहीं, तेरै तो भूंड चपट रहा है, काला काला। बस बाबा। बस। आदेश बाबा। आदेश बच्चा, आदेश। भगत आ गया एक, करिए इसका भी समाधान। हाँ बाबा। सुना बच्चा, कैसे आणा हुआ? आणा के, बस आगे दिन हुए, हांडदे फिरदे। अच्छा। हाँ। हांडण नै तो सूर सै, कुछ काम आया होगा इधर रे। भला हांडदा फिरदा आ गया। आ गया नंगड़े। बाबा, मार इसके तो। बच्चा, देखो, धूणे पे बैठ के अपशब्द नहीं बोलने चाहिए, शांत रहो। ठीक है बाबा। एक आधे ज्ञान की बात बता, संसार की। चले, ल्याया कुछ माल पाणी? माल पाणी? हाँ। रुपये दे के भेजा था तन्नै मैं। बाबे धोरै तो न्यू लेण आया करें। हाँ, लेण आया करें। और? तू आ जाइए, तन्नै बुलावै था वो ठेके आला। ठेके आला बुलावै था? हाँ। अच्छा। सांझ नै जाणा पड़ेगा, इब दिन की शामी नहीं कहा कर दे ये बात। ठीक सै, फिर अपणा धूणा ला ले। बाबा, क्या का ठेका कह रहा तू? कौन सा ठेका? अरे, पछली बरियां तोड़ा नहीं लिया था? अच्छा, अच्छा, गलत मान गया मैं तो, के बेरा कौन सा दारू वाले ठेके पहुंच गया तू। ना, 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 ना। बेकार है भाई। इनकी सोच घटिया होली। हाँ। चले। हाँ, क्या कहा बाबा था, एक नंबर का ठग है नरा। ठेके पे भेज रखा था मैंने। इतने आदमी और आड़ै क्यों बड़ रहे थे? ये तो वो ही बाबा है जो मेरे सपने में आया था। आज मैं अपनी सारी इच्छा पूरी करवा लूंगी। और देख, कितना शक्तिशाली बाबा है। सपने में पहला दिख्या और साक्षात दर्शन ही हो गए। बाबा, मैं आ गई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा, प्रणाम बाबा। आदेश बच्ची, कहो। बैठ जाओ बाबा। इधर से आओ बच्चा, यहाँ विराजिए। बाबा, मैं घणी दुखी सूं। मेरे ब्याह नै पूरे 10 साल हो गए। बच्चा, बस। पर सुण तो ले, मेरे ब्याह नै 10 साल हो गए अर इब तक बाळक कोनी होया है। बाबा, मैं न्यू चाहूँ सूं कि मेरे घर में किलकारी गूंजे, पर तेरी जिसी शक्ल का ना चाहिए बाबा, मन्नै चाहिए करीब मेरे जिसा। मेरा मतलब। बच्चा, तुम हमें चुप करने की बात कर रहे थे, आज हम तुम्हारी भोली सी सूरत को देखकर आपके वशीभूत हो गए हैं। बाबा, वशीभूत नै तो छोड़, मैं सारी तेरी ही हो जांगी। मेरा मतलब, बस मेरे बाळक हो जा, मन्नै और कुछ कोन्या चाहिए। मैं घणी परेशान सूं, लोग बोली ताने मारे हैं और मन्नै बस कर बच्चा, बस कर। आपकी मस्तिष्क की रेखाएं बता रही हैं कि यह शायद मैं आपके सुपन में भी आया हूँ। हाँ, हाँ बाबा, आप मेरे सपने में आए हो। आप तो साक्षात महान एक मूर्ति हो शक्ति की। बाबा, मेरे दुखां नै काट दे। अर एक वो मेरा खसम सै ना बीच में टणा, वो मेरे कहे नै नहीं मानता। बच्चा, घबराने की, टेंशन लेने की जरूरत नहीं है आपको। जैसा कि आपने पहले भी सुना था और गुणगान बाबा का दूर दूर चारों लोकों में छाया हुआ है। और तो क्या बताऊं आपको। बाबा, एक बात बता, ये आड़ै इतने आदमी आ रहे थे कि सारे की इच्छा पूरी हुई है और मेरी भी हो जाएगी के? ये फंस गया सीएम। इसमें से कुछ की इच्छाएं पूर्ण हुई हैं, कुछ आशीर्वाद लेकर के गए हैं अभी अभी। आपकी भी इच्छाएं पूर्ण हो सकती हैं। बाबा, मन्नै करोड़पति बना देगा? करोड़पति तो अमिताभ बच्चन बना सकते हैं, मैं तो आपके कष्टों का निवारण कर सकता हूँ। बात तो सही है। बाबा, मैं तो आपके धोरै उम्मीद लेके आई थी कि बाबा मन्नै करोड़पति बना देगा। और करोड़पति का तो पता नहीं, लेकिन कहो तो तुम्हारा पति जरूर बन सकता हूँ। बाबा, शक्ल देखी है आपने अपनी? जणू तो नाग फण नी फणाया राख्या करे, सेम कती उसा लागे है। ना बाबा, हाँ बस अगर आप मतलब कि थोड़ा कुछ सोचो मेरे बारे में, मन्नै करोड़पति बना दो, मैं गाड़ियां में घूमूं, ऐश, मेरा मतलब नौकर चाकर हो, नीचे काम करें, न्यू चाहूँ बाबा, न्यू कर दे। ये तो हो गया आपके कष्टों का निवारण। और जो दूसरी आपने डिमांड करी है करोड़पति, और उसके लिए मेरे दरवाजे पर पेट पलणिया आणा होगा। यो तो नहीं हो सकता बाबा। फिर गिरड़ी मार दिया जी ये। बाबा, मेरे बदले मेरे लोग नै भेज दियो, उस तै कुल्हाड़ा मरवा लिए। कष्ट तेरे हैं, बाळक तन्नै जामणा है, आदमी नै थोड़ा जामणा है। ओहो बाबा, बाळक उसनै भी तो चाहिए, वंश बेल के उसकी चालै कोन्या। गिरड़े वो मारेगा तो फिर उसका छोरा नहीं हो सकता ना। तो उसका करवा दे नौवां महीना। ना, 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 यो तो प्रकृति के नियम को ही चेंज कर देगा। बाबा, आप तो अंतर्यामी हो, आप तो सब काम बदल सको हो। प्रकृति के चीज सै बाबा, तेरा ना, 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 बच्चा, ये सूर्य, चंद्रमा, आकाश, धरती हम नहीं बदल सकते, ये विधि का विधान है। बाबा, फिर तो बात ठीक है, जब तू अपने रंग नै गोरा नहीं कर पाया, तो मेरे दुखां नै कित निवारण करेगा? बच्चा, ये तो हमारे धूणे का रंग चढ़ रहा है, एक महीना तू बैठ के देख, तुम्हारी तो ही भूंडी काली पाओगी। ना बाबा, इतनी भूंडी बददुआ ना दे, मेरा तो जी धक धक करण लग गया। मैं तेरे जिसी काली होगी, अल्लाह, मन्नै तो कोई पहचान भी नहीं पाओगा। बच्चा, मेरी भी इच्छा थी कि दुल्हन के रूप में कोई आवे और मेरे धूणे पे बैठे मेरे बराबर में। बच्चा, तू आ तो गई है, लेकिन उठण तन्नै मैं भी नहीं दूं और वहां पर भाई बन्या। क्या की बाबा? ब्याह की। हैं? तेरी गैल है बाबा? और यो मांग में सिंदूर भर रख्या, और ये चूड़ी पहर रखी, आंधा हो रहा के बाबा, दिखता कोनी? मैं किसे और की सुहागण हूँ। और बाबा, तेरे धोरै के है? तू तो नंगा पुंगा बैठा है, ना तेरे धोरै घर, यो बेरा नी कित बैठा है, तेरै कद लात मार दे। मेरे लोग धोरै तो कम मकान तो है। बाबा का तन्नै बेरा कोन्या बच्चा, गाड़ी रे एक तै एक ऑडी और स्कॉर्पियो और बहुत हाई फाई है। लेकिन जिस दिन दे बाबा का असली रूप देख लेगी, अपने आदमी ने छोड़ दी, गोल गोल बाबा की गेल्या ही हो लेगी। दिखा बच्चा, अपना हाथ दिखा। बच्चा, इस हाथों की लकीरों में तो बहुत कुछ अनर्थ लिखा हुआ है। क्या होगा बाबा? मुझे लग रहा है, जहाँ तक मेरी दिव्य दृष्टि जा रही है, आप अपने पति को बहुत जल्द छोड़ने वाले हो। ना बाबा, मैं तो उससे बहुत घणा प्यार करूँ, अर ना मेरे बिना वो जी सकता, अर ना मैं। बाबा, हम दो जरूर हाँ, पर एक जिस्म दो जान हाँ। देखने में जिस्म जान कहने का अर्थ पता है? के बाबा? जो चीज दिखती है वो दिखाई दिखाई देती है। मन की इच्छाएं कुछ होती हैं, करना कुछ और होता है। हाँ बाबा, मन में तो बहुत कुछ चाल रहा है। सै तो वो भी टट्टू है, कुछ कोनी ठण ठण गोपाल सै। फिर बाबा के करूं, घर क्यां ने ब्याह दी, घर तो बसाणा पड़ेगा। तू मन्ने नू बता ना बाबा, तू फॉर्च्यूनर ले रहा कि नहीं ले रहा? बच्चा, जैसे ही बाहर से आए होगे, गाड़ी तो आपको भी खड़ी दिखाई दी होगी। हो बाबा, आपकी सै वा गाड़ी? हाँ। ओ बाबा, रंग भी काला और काली गाड़ी, ब्लैक रंग पसंद सै लागे ना? बाबा के काले कारनामे अलग हो हैं। वाह बाबा, मैं तो फैन होगी तेरी बातां की। मैं क्यूकर बताऊं, आपने देख के तो मैं दीवानी होगी। बाबा, और के के हॉबी है आपकी? मतलब क्या पसंद है आपको? बच्चा, जो कुछ आ जाए अपना, राम नाम जपना, पराया माल अपना। हैं? मतलब के जो चढ़ावा दे के जाते हैं बच्चे, अच्छा। वो अपनी जेब से निकाल कमाई, कष्ट कमाई लेके आते हैं। हाँ। धूणे पे चढ़ा के चले आते हैं और आराम से। बाबा, आप सूटा मारते हो? बाबा के काम ये हुए हैं। सूटा मारना? और? बाबा, सूटा मारे पाछे तो होश तो खोए रहता होगा ना? एक आधी बार हरकत हो जाए। अच्छा बाबा, एक बात, तो सेटिंग शूटिंग भी कर रहा है किते? बच्चा, मत पूछो, ये दुखती रग पर हाथ मत रखो बच्चा। बाबा, बता दो ना। थी एक गए जमानों में। आपकी लाइफ में एक लड़की थी? थी वो 7-8 साल पहले। उसने धोखा देने के बाद में बाबा ने उसका त्याग ही कर दिया और भगवा वस्त्र धारण कर लिया। बाबा, एक छोरी के चक्कर में आके तू बाबा बन गया? मुझे पता चला ये झूठी मोह माया है। अगर तुम्हारा कुछ इरादा हो तो बताना। मेरा इरादा? ना है बाबा। बच्चा, तुम्हारे माथे की जो लकीरें हैं वो कुछ और ही बोल रही हैं और आंखें कुछ और बोल रही हैं। तुम चाहती हो, अंदर से चाहती हो कि बाबा को वश में किया जाए। ना बाबा, इसी बात कोनी। अक्सर होता कुछ और है, दिखता कुछ और है, आप वाली बात है। और पसंद कुछ और है, पर बस ही नहीं चलता। देख लेना बच्चा। बड्डे, के बात, आज तकड़ी सुंदर नारी बैठा रहा अपने धोरै? तू तो न्यू कहता मैं इसा कोन्या हूँ। बच्चा, या कुछ अपने कष्टों का निवारण करवाने के लिए आई है। मन्ने बेरा तेरे धोरै के निवारण करण आई है, ठीक सै। यो हाड़े क्यूकर आ गया? और जै इसने देख ली तो अपने भाई तै बता देगा के या बाबे धोरै जा रही थी। ठीक सै बाबा, मैं चालूं। आवाज तै पछाणी पछाणी सी लागी। बाबा, फिर कद आणा हमने? बच्चा, जब आपकी इच्छा हो तब आ जाना। बाबा के दरबार सदा भक्तां के लिए खुले रहते हैं। बाबा, दरबार ने बंद भी कर लिया कर, कदे चूहा चाहा घुस गया ना तो दिक्कत हो जाएगी। बाबा का दरबार इसा बंद करेंगे हम, देख लिया है वो इन्हें लागा नाज कटवा लागण लग गया बाबा ने। यो कौन सा बाबा? मर बच्चा इसके और। बढ़िया, किसकी तू? कौन सा या? मैं तेरा सैकड़ा तड़वा दूंगा, अड़क तेरा तू गंद खंडा रहा है। चला जा, चुप हो। अच्छा, बुलाऊंगा गाम आळा ने, तेरी साइकिल ही तड़वानी पड़ेगी। आड़ा तू लेके भाजेगा किसी ने। क्यों भौंकण लाग रहा राना? सूर से, जाके अपनी बहू ने डांट ले ने। किसकी से तू इतनी भूंडी बोले तू, हैं? मैं शर्म भी ना करती। किसे की हूँ? जावा, जावा ना करता, हैं? बस कर बच्चा, बस कर। बाबा, भगत। इसकी तो देही टूटनी टूटनी है, तड़वाओ तू अपनी बीघा। बाबा, इसने भजा दे ना, एक चिमटा बाड़ दूंगी मुंह में। बस कर बच्चा, बस कर। भूंडी शक्ल का। कोन्या, तू बढ़िया है, कोई खानदान की नहीं है। तू बड़े छोटे की शर्म नहीं करती, हाथ उठा रही तू, हैं? खानदान, खानदान पे ना जावे बाबा, यो तो मानता ही कोनी। बच्चा। के बच्चा, बच्चा? बस। रुक। बच्चा, बैठो, आसन ग्रहण करो, बैठो। के घंटा आसन ग्रहण करूं? सारे मूड की इसी तिसी कर दी। बैठो, बैठो, बैठो। बाबा, सांस चढ़ गए मेरे तो। यो दुख सा बाबा, बेरा नी के जादू टोणा किस रांड ने के करवा रख्या। शरीर पर काबू न रहता, धड़कन तेज होगी। ना चिंता कर बच्चा, आपके कष्टों का निवारण हो जाएगा। जिस छोरी ते प्रेम था इसका, कदम बिचाले पाट गई। जिस छोरी ते प्रेम था इसका, कदम बिचाले पाट गई। किसे दीन का नहीं रहा यो। अरे कुकर भाज रहा है? अरे तू माने जे गू खांदा, ठीक सै, उड़ै तेरी लुगाई बाबे धोरै भाज लेगी। अरे बैठी रहण दे, वा कुछ पूछ दी होगी घर बार के बारे में। बेटे, वा इसी बूझ जाएगी, कदे फर्रो ले जा जाएगी। बैठी कित है वा? उड़ै बैठी है उसके भरथू के बटोड़े में, उड़ै चिमटा काढ रहा बाबा। चालिए एक बार दिखाइए। चाल, न्यू हांडे जे तू गोबर खांदा, तने थोड़ा थोड़ा पां टेक ले, ना तो बिन बाहर रंडवा हो जाएगा। ठीक सै। अरे तू कुकर बैठा है? अरे रपिये ढोण आली मैं। तड़ाक मारूंगा, सीधा हो ले, आड़े बुरी इसकी बू भाजन हो रही है। चल चल। भाई, चल। दो चार दो फोन कर ले। ठीक है। चल रे, चलो, भीतर आओ। चलो। आगा मर ले ले। मैं देखूंगा आज बाबा ने इन्हें। रे मोडे। ए, खड़ा हो। खड़ा हो तू। आए। खड़ा हो। खड़ा हो। ये इन्हें देखा। के सांग आयो है? इन्हें देख। मारी का। के यो कुकर हाथ गेर रहा था इबे? हाथ कुकर गेर रहा था यो? हाथ कोनी गेर रहा। यो, वो शक्ति देवे था। शक्ति? तू घरां चाल, मैं दूंगा तने शक्ति, दवाऊंगा, चाल। यो शक्तिमान सै, इन्हें नरी बालकां की लुगाई का बालक जमवाए हैं। इसका बालक हम जमाऊंगे। के काढोगे तम? तम तो इसकी गू की भी ओड़ ना कर सकते। हाँ, यो आप गू बरगा है। हाँ, शक्ल देखिए तने अपनी दांतले से। कोई ना, इसका ही बनाऊंगे होता। घणे मोड्या की बड़ा काई बनाओ भाई, ये अपना पाखंडी हो ये। इतना भला होता है, अपना घर नहीं बसा ले। वो क्या करना, स्याणे घर खाणे, ठीक सै, इसे ये शक्तिशाली। अरे भाई। वो स्याणे दूसरे हैं जो तंत्र विद्या ते घर तोड़े हैं, हम घर जोड़या करें। तू गोबर खाणा स्याणा है के? बैठ जा तू आराम तै आड़े, और तू घरां चाल। तेरा हिसाब इन्हें हम आप देख लेंगे, चल तू घरां। के देखेगा तू? पाखंडिया तो बाबे ने बदनाम कर रहे हैं। और बोल, चुप नहीं हो सकता? ओए। आड़े दूर है, उस पर हाथ क्यों उठा रही है तू, हैं? वो इतना फालतू क्यों बोल रहा है? बोल लगा। मैं बाबा के मारी कुछ नहीं सुनूंगी। क्या तै? के लागे तेरा यो बाबा? भाई साहब, हैं? मैं कहूँ था ना गलत है, देख ले। मंदा तू घरां चाल, घरां चाल, तू चाल। चल। अरे भाई, तू बता रे, के ये चमटे चमटे गाड़ के के मन रहा है? क्या था बेटे में भाभी? अब तुम सब मेरे बस में हो। फद्दू मान रह गए। हमारे घर के बस में ना है, तू तो है के सौदा? घर क्या लुगाइयां ने बहकाण का है? पकड़ रही ना, पकड़ ओए, पकड़ इसने, पकड़। एक, एक, गेर दे रे। चलो। राम राम जी। भाई, हमारी पूरी टीम ने जो जो स्टोरी आप तै दिखाई है, वो एक मतलब कॉमेडी है और उसमें एक ज्ञान भी दे रखे है भाई, शिक्षा भी दे रखी है, ताकि जो लोग मतलब बाबे के चक्कर में पड़ जाए तो भाई ना पड़ो, क्योंकि अगर भगवान ने बालक देणा होगा ना तो वो देणा है। और डॉक्टरां धोरै जाओ, इनकी बीमारी तो डॉक्टरां धोरै है, ना कि मोड्यां धोरै। तो भाई एक आधे बाबा इसे हुए जो सारे बाबा ने बदनाम कर दे हैं, सारे बाबा एक से भी नहीं होते। हमने सिर्फ या स्टोरी बनाई है, ना कि हम जात पात विवाद या धर्म के ऊपर हम कोई बात फैला रहे नहीं। इसको दिल पे ना लेके जाएं, ये सिर्फ एक कॉमेडी स्टोरी है और ये सिर्फ किरदार निभा रहे हैं। जिन्होंने आज ये किरदार निभाया तो ओनली सिर्फ कॉमेडी, ओनली ज्ञान देने के लिए कि भाई बाबा धोरै कुछ नहीं धरया है, अपने डॉक्टर धोरै जाओ। हंसी खुशी अपना जीवन व्यतीत करो और जितना भी हो सके स्टोरी लगाओ, कमेंट करो। जितना आप कमेंट करोगे, वो कमेंट हमारे को एक शिक्षा देते हैं कि भैया हमें कितनी कमी छोड़ दी या कमी रहती है, हम उसको सुधारने की कोशिश करेंगे। और जितना जो पिछली बार जो हमने गुंजन फंसगी लुहारिया का कुछ ऐसा टॉपिक था, गुज्जर का फंस गई। तो गुज्जर लुहारी। एक फिल्म है, मेला फिल्म, उसमें जो गुज्जर का नाम उन्होंने ले रखा है उस फिल्म में, वही किरदार ये प्ले कर रहे थे गुज्जर के नाम से, मतलब जो मेला फिल्म में है, ना कि ये जात पात का नाम ले रहे थे। तो हम जात पात विवाद तो हम फैलाते नहीं, क्योंकि हम खुद एक कलाकार की कोई जाति नहीं होती, 36 बिरादरी टाइप होती है उनकी। तो आप ऐसे दिल पे ना लेके जाएं। ये मेला फिल्म का जो गुज्जर है उसका किरदार प्ले कर रहे थे, ना कि जो गुज्जर है या अपनी जात के वो अपना ऊपर बात ले तो नहीं ले, क्योंकि हम ये सिर्फ किरदार ही प्ले कर रहे थे। बात एक बार और फिर बोल रही हूँ मैं, तो हम सिर्फ कॉमेडी स्टोरी बना रहे हैं ताकि आप लोगों को हंसा सकें। जो लोग गम में दुखी हो रहे हैं, हंसते नहीं हैं, अभी सैड बैठे हैं या जिनकी जिंदगी खराब हो चुकी है, सोचा हम परेशान हैं, तो हमारी वीडियो देखो और खुश हो जाओ। खूब एंटरटेनमेंट करो भाई, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।